के मुंदरी दे दे चिन्हाला चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी ले जा चिन्हाला चांदी के मुंदरी। एला राखूं जतन के, एला राखूं जतन के काया के भीतरी। चांदी के मुंदरी ले जा चिन्हाला चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी दे दे चिन्हाला चांदी के मुंदरी। पीपर डारा वो डारा रे डारा पीपर डारा वो कबू घूमत फिरत आवे हमर पारा काया चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी ले जा चिन्हाला चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी दे दे चिन्हाला चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी ले जा चिन्हाला चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी ले जा चिन्हाला चांदी के मुंदरी। चकवे है मुरगांव, खरोरा थाना चकवे है मुरगांव। पतला लिख के रख ले कली राम नाम चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी ले जा चिन्हाला चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी दे दे चिन्हाला चांदी के मुंदरी। एला राखूं जतन के, एला राखूं जतन के काया के भीतरी। चांदी के मुंदरी ले जा चिन्हाला चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी दे दे चिन्हाला चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी ले जा चिन्हाला चांदी के मुंदरी। चांदी के मुंदरी दे दे चिन्हाला चांदी के मुंदरी।